बोल कांटाला महाराज की जय। पाँव परत हँव कांटाला महाराज, इतना बड़ कुंभ के मेला म आए बर तो आ गे हवँ मैं महाराज, लेकिन तोला चढ़ाए बर मैं 1 रुपया पैसा नहीं धरे हवँ मैं महाराज। अइसे मैं का गलती कर दे हवँ महाराज? मोर थैली में 1 रुपया पैसा ह नहीं रुकय। ना तो कोकरो छेरिया चुराए हँव, ना तो कोकरो मैं कुकरियो ल मार के खाए नहीं हँव। त इतना कष्ट मोला काबर मिलत हे कांटाला महाराज? देख ना महाराज, तैं कांटा म सुते हवस तभो तोला कोई कष्ट नहीं होथे। देख ना महाराज, तोर करा कतना कन पैसा हवय, एक आध रुपया महूँ ल दे देना। ओती ले गुपचुप लेके आहूँ, दोनों झन मस्त खाबो दबा के। ए दे देख तो रे, इंस्टाग्राम म देखे रहन तेने, ए दे कांटाला महाराज, ए दे कांटा म सुते हवय। हाँ, हाँ, सही कहिथस ठेकला, इंस्टा म भारी फेमस हे कांटाला महाराज, आज देखहूँ दारेन। ए कांटाला महाराज ह चड्डी पहिने हवय धन नहीं रे? चड्डी वड्डी नहीं पहिने होही त एकर कुला म कांटा नहीं गड़त होही रे। हाँ गा साधु वाला बाबा, तैं कांटा म सुते हवस त तोर कुला नहीं गड़त हे गा? चुप रे, साधु बाबा ल इसना नहीं कहे रे। नावा साधु ल इसना नहीं बोला, इसना नहीं कहे रे। फेर गुस्सा जाही ना त फेर तुँहर चुतरे चुतर ला कांटा म भोगही। जल्दी जल्दी दर्शन करा, उधर नहाबो फेर। बोल कांटाला महाराज की जय। पाँव परत हँव कांटाला महाराज, इतना बड़ कुंभ के मेला म आए बर तो आ गे हवँ मैं महाराज, लेकिन तोला चढ़ाए बर मैं 1 रुपया पैसा नहीं धरे हवँ मैं महाराज। अइसे मैं का गलती कर दे हवँ महाराज? मोर थैली में 1 रुपया पैसा ह नहीं रुकय। ना तो कोकरो छेरिया चुराए हँव, ना तो कोकरो मैं कुकरियो ल मार के खाए नहीं हँव। त इतना कष्ट मोला काबर मिलत हे कांटाला महाराज? देख ना महाराज, तैं कांटा म सुते हवस तभो तोला कोई कष्ट नहीं होथे। देख ना महाराज, तोर करा कतना कन पैसा हवय, एक आध रुपया महूँ ल दे देना। ओती ले गुपचुप लेके आहूँ, दोनों झन मस्त खाबो दबा के। ए बोबला, ए महाराज ह तो कुछु नहीं बोलत हे भाई रे। अब तैं कहि डारे ना रे करिया, अब तोर मनोकामना पूरा होही, तैं टेंशन मत ले। बोल दे कांटाला महाराज की जय। ए कांटाला बाबा, मोरो एक ठे मनोकामना हे। मोर मनोकामना भी पूरा नहीं होय, तैं काबर आगेस रे ठेकला? वाह वाह, तोरे बर महाराज, हमर महाराज नोहे का रे? नहीं रे ठेकला, महाराज तो दोनों झन के आय रे। मैं पहिली आएँव ना भाई रे, मोर काम हो जही तहाँ तैं आबे। अरे टुरा हो, तुमन काहे झगड़ा होवत हा रे? देख ना बड़का दई, अभी कांटाला बाबा मोला आशीर्वाद नहीं दे हवय। ए टुरा ठेकला आके मेर आगे सुत गे। मोर काम ला जल्दी करही कहिके। नहीं बड़का दाई, मोला ज्यादा तकलीफ हवय ना, तभे मैं आके खस ले में घुलान गे हँव। तोला का तकलीफ हवय बे ठेकला? खाथस पीथस नंगरा घूमथस अउ का? नंगरा घूमथस तेखर तकलीफ नहीं हवय रे करिया, दूसर तकलीफ हवय। तोला का तकलीफ हवय तेला बता त मोला। तोला बताहूँ त मोर समस्या के हल करबे? तोर समस्या ल घरे दार हल कर देतेंव। तैं कुंभ के मेला म कांटाला बाबा करा काबर आतेंव? हाँ तो चुप ही ना बे, काहीं कुछु जाना चाहिए त काबर पटर पटर मारत हस? मैं पहिली आएँव ठेकला, मोर काम ल होन दे तहाँ तैं आबे। साला करिया काम धंधा करे बर धियान ह परथे। एती अउ कांटाला बाबा करा आगे हवस पैसा मांगे ला। हमन अपन गुरुदेव करा मांगत हन त तोला का तकलीफ हे बे ठेकला? कांटाला बाबा बैंक थोड़ी ना खोले बे त तोला पैसा निकाल निकाल के दिही। पैसा नहीं दे मत दे भाई रे, मगर मोर भाई जी सेटिंग करवा के तो दिही। तैं लड़की नहीं पटा सकत हस त महाराज ह ओमा का करही बे? तैं चुप्पे रह रे, जेन करही तेन महाराज ह करही। ए कांटाला बाबा, मोर काम ला पहिली करबे कांटा मार के। सबले पहिली मैं तोर चरण म घुंडे हवँ बाबा, त मोर मनोकामना ल पूरा कर देबे। अरे टुरा हो, तुमन खड़ा हुइहा धन नहीं हुइहा रे? महाराज ध्यान करत हे, तेला परेशान करके रख दे हवय टुरा मन ह। का होगे बड़का दई, तैं इतना काहे खखुआवत हस? बेचारा कांटाला महाराज सरकारी कर्मचारी लगत हे का रे, जेन मोर काम ला शुरू कर देवा, मोर काम ला शुरू कर देवा कहत हवा। कइसे करबे बड़का दाई, अपन धाले थोड़ा एक्स्ट्रा कहे ल परथे। चला चला ओती, गंगा नहाए टाइम होवत हे। चला रे भाई, चला ओती रे, गंगा नहाए बर एती देरी होवत हे।